जब भगवान जी इंसानां नै बणाण लग रहे थे ना, तो इन दो आँख्यां की जगह ए चार आँख देणी चाहिए थी, दो अंदर की तरफ भी देणी चाहिए थी, ताकि जो ये कुछ घटिया लोग होवैं ना, ये अपणे अंदर की जो गंदगी उन्नै देख पांदे। अभी अभी एक वीडियो देखी मैंने, जिसमें एक आदमी ना अपणी औरत पीट पीट कर ना जो है मार दी। आप लोगों ने शायद सुण भी ली होगी, कैथल तै है, ज्योति नाम है उस लड़की का। उसके इतने मारे हैं, उस आदमी ने इतने मारे हैं, उसकी दूर लगे सीसीटीवी फुटेज में भी उसकी चिंघाड़ नू की नू सुणै थी। वा इतनी बुरी तरियां रोण लग रही है वा लड़की। और दो बाळक भी उनके, शादी भी नू मान लो कि 9-10 साल उनकी शादी नै बतावैं हो लिए। उस औरत का के कसूर था कि वा एक गरीब बाप की बेटी थी? क्योंकि उसके पिताजी ने और उसकी माँ ने, उसकी बाहण ने सोशल मीडिया पे, मतलब मीडिया के सामने आके ये बात बताई है कि पहले भी पंचायत हो ली कई बार, अर पहले भी नुए पीट्या करता यो इसने। हम कई बार जा जा के न लेकर भी आ रहे हैं घर पे, और एक बार पुलिस कंप्लेंट भी हमने करी थी इसकी, लेकिन उड़ै फिर इसने अपणा राजी बोल कर न मान लिया था कि भई मैं आगे नहीं करूँगा, और फिर ले गए थे। और इस काम में सारे के सारे में उसके परिवार वाले भी इन्वॉल्व हैं, क्योंकि उनने पांच आदमियां के नाम लिखवाए हैं वहाँ पे। उस लड़की की है ना, उनने इतनी पिटाई करी है, इतनी पिटाई करी है कि उसके प्राइवेट पार्ट में ना डंडा भी चढ़ा रख्या है। उसके प्राइवेट पार्ट की भी कति धज्जी उड़ा रखी, जमा पाड़ तोड़ के गेर रख्या है। उस लड़की पर जब उसके, मतलब उस आदमी ने पीटी छेती ना, जब पड़ोसी भी गए हैं उन्नै छुटाण तईं, तो एक बार तो पड़ोसी उसने बाहर भी काढ़ के ने ल्याए हैं आदमी ने, उसके हाथ में बैट दिखण लग रहा अलग तै जो फुटेज में दिख्या है, और वो फिर छुटा के उनके बीच में तै उल्टा फिर भीतर चल्या जा, भीतर जाकर उसके फिर मारा इतने। वा कति चिंघाड़ मार मार कर रोवै छोरी कति जमा, हाय पापा बचा ले, हाय पापा मार दी, हाय माँ मार दी कति, इसी बुरी तरियां रोण लग रही है वा। तो भाई, आप लोग जो वीडियो देख रहे हैं, आप लोग के घर में भी बेटी होंगी, आप लोगों ने भी अपनी बाहण बूहण किते ब्याह रखी होंगी, आप भी शादीशुदा होंगे, आपके भी घर में लुगाई आ रही होगी। क्या ऐसा जानवर आला व्यवहार कोई करे है किसी की गेल्या? जब भी लड़कियां गेल्या ये काम होवै ना, जब वो एक ड्रम वाला केस आया था ना, शायद आप लोगों को याद भी होगा कि वो जो मुस्कान वाला केस आया था, हाँ, शायद मुस्कान ए नाम था उस छोरी का। तो जब ये चीज याद आवै है कि इन ऐसे ऐसे दरिंदा कै तो ना उस लड़की जैसी इनकी घरवाली होणी चाहिए, जो इनके एक ही हाथ ठावै ना तो उसके हाथ नै कति जड़ तक काट देवैं, और जड़ तक काट के उसका भेद भी नहीं लागै हाथ गया किते। मैं यहाँ पे किसी क्राइम ने बढ़ावा नहीं दे रही, लेकिन जो ये ऐसे ऐसे बाहर तो ये भीगी बिल्ली की तरह पुछड़ बोच के हांडैं, किसी आदमी के सामने तो इनकी बोलण की हिम्मत नहीं होती, लेकिन जो ये घर में आकर लुगाइयां के ऊपर ये मर्दानगी दिखावैं ना, अपनी मर्द पाक के दिखावैं हैं, इन ऐसे ऐसे के लिए मैं ये बात बोल रही हूँ। बहुत घणी लुगाई ऐसी ऐसी आज के टाइम में भी जो अपने पति का इतना टॉर्चर सह रही हैं। और इसके परिवार में पति पति नहीं, इसकी नणद जो है, नणद का भी हाथ में है, सासू का भी है, सुसरे का भी है, और इस पति का तो था ही था। जब इसने पीटी छेती ना, तो इसके जो सुसरे ने है ना, उसने अपने समधी के धोरै फोन करया, यानी कि ज्योति के पिता के पास फोन करके ने कही है, अक तोड़ के गेर राखी वा, उसने ठा ले जाओ अपनी ने। क्यां तै भाई, थारे बाप की जागीर थी वा जो थमने वा तोड़ के ने गेर दी? इन तै कोई पूछणिया हो या बात? अगले ने ब्याह राखी है तो वा थारे लिखत में ना करा दी उसकी, अक थारा इसके ऊपर इतना हक हो गया, थम इसने क्यूकरे पीटो छेतो, या डांगर होगी कती, अक भाई खुट्टे कै बंधगी। एक पिता की मर आड़ै नू आ जावै है, जब उसका इतना जुगाड़ नहीं होंदा ना कि भई वो पूरा सिस्टम तक पीसे खुआ देवै, अर इन ऐसे ऐसे की ऐसी तसल्ली बैठवा देवै, वो फिर भी न्यू सोच्या करै, कोई बात नहीं सुधर जावेगा, कोई बात नहीं सुधर जावेगा। इब जा अगले का जुगाड़ हो ना तो इसकी ऐसी तसल्ली बैठवा देवै कि आगे यो उसके कान्ही आँख भर कर लखांदे हाण भी डरै। फिर जब ब्योंत नहीं होंदा ना आदमी का, नू सोच्या करै, चलो माफी मांगै है, आगे नहीं करेगा, घाल दें फिर बेटी ने उड़ै। एक नू भी सोचै हैं, घणी सख्ताई बरतोगे, कदे काल नै फिर थारी छोरी ने भुगतणी पड़ै ये चीज, क्योंकि फिर इसा दरिंदा जो होया करै ना, वो बदले लिया करै फिर, और वो थारी फिर बेटी के ऊपर के उतरेगी सारी मार, क्योंकि यो मारै तो वैसे भी उसकै। तो ये सारी चीजें सोच सोच के उनने वा दोबारा फेर घाल दी थी, तिबारा फेर घाल दी थी, बालक भी हो गए थे। फिर एक टाइम के बाद है ना, एक लड़की भी नू सोच लिया करै कि इसका तो सारी हाण का यो काम हो रहा है, सारी हाण पीहरी हाण क्यूकर बुलाए जाऊँ आड़ै, हैं? मार लेगा, मारे तो गा आखिर में, लेकिन जब वो मार पड़ै है ना, किसे का भी शरीर होया, इतनी बर्दाश्त करने की एक हद होया करै। उसने उस लड़की ने जब उसका भाई घर तै बिठा के ले गया ना मोटरसाइकिल पे, तो थोड़ी दूर में उसका जो ब्लड उसके अंदर तै निकलण लग रहा था ना, तो उसकी एक हद हो जावे है, वो बैठा नहीं जांदा उस लड़की पे। फिर उसके बाद जो है अपने घरां फोन करके उसका भाई जो बतावै कि पापा, नूर नू दिक्कत हो रही है, घणे मार रखे हैं। तो गाड़ी करा है, गाड़ी में फिर उन्हें गेर के ले जावां उस लड़की ने, हॉस्पिटल में जावां हैं, तो हॉस्पिटल में जांदे जो उसने मृत घोषित कर देवां हैं। फिर उसके घर वाले जो है ना, अक भाई हम अंतिम संस्कार जब तक नहीं करेंगे, जब तक इन्हें सारा ने अरेस्ट नहीं कर लो, क्योंकि इनने म्हारी छोरी जिदन की आड़े ब्याही आई है ना, एक डेढ़ साल तो रहे थे ये ठीक, उसके बाद इनका नहीं पता इनके दिमाग में के कीड़ा भर रहा था, के इनके घर में फितूर था। अक इब यो लड़का ही इसा था कि भाई यो बाहर तो किसे मर्द माणसा गेल्या बोल नहीं सकता, यो घरां आके सारी मर्दानगी दिखाया करता। कुछ होया करें इस टाइप के, कायर इंसान भी होया करें। हर दूसरे तीसरे घर में एक ऐसा बंदा जरूर मिल जाएगा जिसकी बाहर तो बोलण की हिम्मत नहीं होगी, लेकिन घर की लुगाइयां के ऊपर वो शेर पाक के दिखाएगा। अर ऐसी ऐसी लुगाइयां के लिए ना, जो ये समाज में आजकल जो इन आदमियां ने ये भेद भी लागण देंदी ना, इन्ना मौत के घाट उतार दे हैं, उन्हें ऐसे ऐसे मर्दा के लिए ना ये लुगाई कति फिट बैठे हैं जमा। इनका ऐसे ऐसे का राह बांधने के लिए वे कति सही हैं। जो लुगाई ईमानदारी तै अपना घर बसाण की सोचे है ना, उन आदमी काम के नहीं मिलते, और जो आदमी अपना घर बसाण की सोचे है, मेहनत मजदूरी करके ना, उन लुगाई काम की नहीं मिलती। तो यो चल रहा भाई समाज में। अपनी बेटियां का ध्यान रखो भाई, इसे जो ये नीच इंसान हो है ना, मैंने इसीलिए बोला था शुरू में कि दो आंखें भीतर की तरफ भी देनी चाहिए थी, ताकि अंदर की गंदगी भी अपनी इंसान देख सके कि तू कितना घटिया है, कितना गंदा है तू। अब जो इस लड़की गेल्या होई है ना, अब इनके ऊपर कार्रवाई होगी कि भाई के रीजन था यो, इसने क्यों पीटा करदा, क्यों इसने यो दुखी कर रहा था, क्यों सारा कुणबा पीछे पड़ रहा था इसका। अब घर वाला ना, जो इसके मायके वाला ना, तो यही चीज बताई भई म्हारी बेटी ने ये टॉर्चर करया करते, दुखी कर रहे थे कति। अब जो ससुराल वाले हैं वे नू बतावें कि भैया लड़की में के कमी थी, हम इसने क्यों पीटा करते। या सारी चीजें जो हैं अभी जो पुलिस कार्रवाई करेगी उसमें आवेंगे निकल के ना। लेकिन इतनी बेरहमी तै भाई कोई भी होया, चाहे कोई लड़का हो और चाहे कोई लड़की हो, इतनी बेरहमी तै कोई अगर किसी का मारा है, किसी के प्राइवेट पार्ट में कुछ डंडा लाठी भी चढ़ा दे है, यह गलत बात है। अगर थमने नहीं रखनी थी, थम वैसे छोड़ देते। या बात मैं किसी लड़के की गेला जब कुछ हो, मैं जब भी या बात बोल्या करूँ, अगर भाई किसी औरत ने उसकी गेला नहीं रहना है तो उसने मारने की बजाय छोड़ दो ना, वो कम से कम जी तो लेवे। किसी माँ बाप की औलाद है वो, किसी ने वो जाम रख्या, तो मार के भी क्यों उसने मौत के घाट भी क्यों उतारो हो? तो भी देख के ना, मैं तो उसकी जब मैं वो सुनू थी ना, वो वीडियो मैंने सुनी उसकी, जब वो चंघाड़ मार मार कर रो थी। मेरे पति ने मेरे पास भेजी थी कि एक या वीडियो देखी एक बार, इस औरत की गेला कितना बुरा काम कर दिया। मतलब काना में ब्लूटूथ लगा रही थी, सा हो रहा था कि जणु बस मेरे पाछे लग रहे हैं कोई उन पीटण, और मेरे काना में उसकी नू डायरेक्ट रोंदी हुई की आवाज सुनन लग रही है। काना में तो ब्लूटूथ काढ़ के धरनी पड़ी भाई, नहीं सुनी गई उसकी चंघाड़ी, इतनी बुरी तरिया रोण लग रही थी वा छोरी कत्ती, बहुत बुरा हाल।